जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजा रानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो आज के व्लॉग ला शुरू करथन, आप मन व्लॉग वीडियो में बने रहू। और चलो बारी तनी एती कुछ बनावत हे मन ह, ऊपर छत से मैं देखत रहूँ तो दिखात हूँ आप मन ला। और आवत हे एक झन, चलो संगवारी हो दिखात हूँ आप मन ला, एमन काय बनात हे तिवर तिला बारी तनी। ऊपर छत से देखत रहो मैं, है ना? तो आवाज आवत, चुपचाप जात देखो। अउ पेस्ट मला भी डालम का? लो बा। आ जरा भैया, हमारा नाम आ रहा है भैया। ए, अपन पानी पूरा दे। अच्छा भैया, रहन दे, रहन दे। ए, तेली है, नहीं जाना है। दिखा तो डाल ना तू। नहीं। गलत हम बता दिए। नहीं जाना है। देखो, एमन का बनात हे तिवर। का बनात हे? पिकनिक मनात हे। पिकनिक मनात हो का? पिकनिक मनात हो ये? कांदा भाजी। कांदा भाजी के पिकनिक मनाहू तुमन, अइसे हो सकथे? दादा रे, ताजी, काकर कढ़ाई हो? हमर। हे भगवान, ओला काबर लास जी, करिया ला नइ लातेस? अरे, वो पोती डाले हन ना, टेंशन मत ले। मांज मुंजी के लाहू पूरा भाई, बिना मांजे धोए मत लाहू इसने। चल निकल कथे दादा, देखत हो संगवारी हो, ओती बर काय करत हे मन ह चूल्हा चौका में काय बनावत हे। एती बेचारा लहसुन छिलवावत हे दे, शर्मा गे हो। फोरन डालबो ना। फोरन डाली। अउ तब चिल्लात रहे, ऊपर ले सुने नहीं हंसते हैं। नहीं ध्यान दिया भाभी। ततका चिल्लात नहीं सुनी, स्वादे आटा सानत हे। ये भगवान। इतने बात के बाद कामा आटा सानत हंसते हैं। कढ़ाई में। दादा। बेले भाई तोला आइल कहा थे? हाँ, बेंदा चौकी नांदे हो। कैसे आज? ठीक है। एकर आटा सानत हे, साग भूंजत हे, मैं लहसुन छीलत हवे हा। कंपनी देवत हे। मैं कंपनी नहीं देवन दादा। ता। का साग रांधत हो ऐसे? ऐसे तो कुकरी हरे हमारे यहाँ के। का? ले जाबे साग के। नहीं चाहिए दादा, हमला तुम्हार साग। ये देख, अरे प्याज काटत हे। प्याज काटे बर रखे न। प्याज काटे बर रखे हो? हाँ। वो बेचारा ला आटा सनवावत हे। वो आटा से नहीं आए, वो लहसुन से नहीं आए। वो अच्छे ना। अउ एक झन छोटू भैया कहाँ है? ओला नहीं है का ग्रुप में शामिल हो? हाँ? हाँ। तो वो कहाँ चल दे? वो अपन दुकान में है। अच्छा, ग्राहक आए तो दुकान में चल दे। हाँ। ऐसे। तो राधे का बात कराबे, देखे संगवारी हो, मैं ही देखे बर आए ना, छत ले देखे हो पहली, काय करत हे, एला देखे हो, आवाज यहू देखे हो, एमन करत का हे बारी तनी कि मैं आहो देखे बर, ते मन के ती रंधना गढ़ना चलत दादा, है नी? का कुकरी साग रांधत हो ना तुमन ह? हैं? एती बारी तानी आलू हे। तुमन आलू ल खाओ। भाजी ला रे। कुकरी अउ भाजी। कुकरी भाजी। चरमता भाजी अउ आलू। काय भाजी? एकर मन के पार्टी चलत दादा ए डहन। देख सक। धर के ला जा, मैं लाए बर नहीं जाऊँ जीत, पहले बतात हूँ। ओ, देखे, दादी मादी कहीं भुलवार देथे। जीजा, बेलना चौकी। ऊपर डाल दो मसाला मन लग। बार देखो, एक ठन कपड़ा नहीं ला सके, झिल्लिम करके उतारत हे। वो तो धरे कपड़ा, एकर मन के साग चूर के संगवारी हो दे। एते रोटी बेला घलो गे, हाथ बेल के रख डरिस हो, तक कर ला। सबो बेला गे का? नहीं बाचे है। अभी तो हो जी, हो जी, हाँ, लगा। धनिया पत्ती घलो कटा गे। बारीक काटे। एकदम देख ले। रुक, रुक। नहीं तो पार्टी चला ही अभी एकर मन के बनी था। सुआरी में लगे है दो झन के। ते घर के सियान ये दे हवे के। मेहमान मन अभी आए नहीं है। क्या हो, ये तो ढक भाई के। अभी डाले हवे तो कच्चा मत रांधो न गा, बने रांधो। ये ढक्कन तो हमर घर के नो हरे, लेकिन। ना, ये नानी से। कढ़ाई कहाँ के हरे? नन कढ़ाई में धर के आए रख। ये दादा, अतकी अन कढ़ाई में का होतिस? देखो ना कढ़ाई के साइज ला। बड़ा समस्या हे गा, हम जात हन रे भैया। फुल गर्मी हे लागत हे एती बर, लेकिन खुला जगह में भी इतना गर्मी लागत हे, पता नहीं रे दादा कतका गर्मी लागी। छीताफल का तो रामफल पूरा झर गे दादा, पूरा झर गे, एक ठन खाय ल नहीं पान, सबो माटी में मिल गे। भाजी में दिखा दे कौन कौन खाई पी। ओ दोती हे भाजी। फोरन दे बस। वाह। तब कुकरी में कौन ह मेथी के फोरन देथे गा? मछली में। फोरन दे बर मेथी हे कथे, ले बता। धनिया हावे, लाल भाजी डाल देते, भजिया बना देते। पराठा भजिया बना दे की दे। मेथी के पराठा, मेथी के पराठा बना लो ना, मेथी ल तोड़ के एती फरे मेथी हे त। मेथी के पराठा बना तुमन ह। ए दे संगवारी, काय काय लगा हे एती बर, थोड़ा बहुत। ए दे पपीता पेड़ नानचन, ए रामफल ह सबो झर गे गा, खाय ल नी पाहन। मैं चल। तो संगवारी हो, चलो चलथों मैं घर तरफ, है ना, एकर मन के अभी आधा घंटा लगी। मैं इसने टहले बर आए रहूँ, मतलब देखे बर काय बनात हे कहिके। ती सब रखा हे सामान मन ह। फुल गर्मी लागत हे, गर्मी के दिन आगे। के एक निरीक्षण करे ला तो काम सही चला धुन नहीं कहिके। ए दादा, टार्च वार्च जला के रोटी रांधत हे। अवेला देखो। टाइम हुआ अभी। के ठन रोटी बाचे हे बेले के? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। नौ ठन बचे का? दो। हाँ, आठ ठक बचे। आठ ठक कहाँ दादा, ओती देखबे तो ज्यादा हे। ओती सेकत हे, यहाँ दे। मन बेचारा हे लाइट का। फोकस करो। ए मन ह ठेलहा राम गिरधारी। देखो संगवारी हो, कतका कन रोटी बनात हे। अच्छा बनात हस, बने फूलत हे रोटी। अउ सेकत का मा जी कपड़ा? काय? हाँ। ए मन बर्तन मंजइया संगवारी हो, देखो। ए बेचारा आटा सानिस हे, फेर पूरा बेलिस हे। हाँ, अउ एते काय करे हे? लहसुन छीले हस ना? अब एहा ततका टाइम के मेथी ला हे करत हे। एहा टाच। ये कुकरी रखवा। हाँ, इधर रोटी एकदम मस्त हादे, कई बनात हे मना। पार्टी चली, पार्टी। देखो संगवारी हो, सबो काम ला सीख गे, अब मस्त फ्री, कोई टेंशन नहीं खाना बनाए के मोला। है नी? अउ एमन बर्तन मांजही लास्ट में, बैठ के मजा लेथे मन ह। जब एमन खा के मजा लिही ना, तब एमन सजा लिही। तुमन बर्तन वर्तन ला घर कोती धर के मत आहू रे भैया, ठीक हे? मांज धो के लाहू इधर ले। बिलई आवत। ताऊ कदे कर खाहू, अंधियार मीच कर खाहू? छत में। अच्छा, छत में पार्टी करहू, ठीक हे। अब कैसे सीखे जी रोटी बनाए बर? मोर तबीयत खराब रही त कैसे एकदम अलकरहा रे चढ़ा बना देवत रहे, बिन सुवारथ कभी बने बनत हे। अबे तो आगे की अच्छा, माँ सिखा गिस होही ट्रेनिंग दे, कैसे से? आगे देख पहली, आगे जलते के होते हैं इसीलिए। दूध के खाए और बने बनते ना यार। ये बेचारा ह मेहनत ज्यादा करत, एला दू फार एक्स्ट्रा दो। अबे मला, ए दोनों कोई ला रसा रसा बस ला दुहू, रसा रसा। ओकर लोंदी, ओकर है रोटी बने दिखाना गीत, टैलेंट लोग का। ए, बात रोटी कतका बड़ बड़ है, लोंदी दिखाओ। नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है, जा, ठीक है। संगवारी हो, तभी मैं ह बनावत हूँ एकरा खाना, तो चावल बन गे एकरा। मैं ह मुनगा दाल बनात हूँ, एदे पक गे हवे, फ्राई नहीं करे हूँ, तो एक मुनगा ल मैं बांध के डाले रहे हूँ संगवारी हो। आप मन ह इसने डाले हो कभू के नहीं, तेला कमेंट में बताओ। बांध के एला निकाल लेथन संगवारी हो, ओकर बाद में ह करहूँ। तड़का लगाहूँ, तड़का दी दूध पकत हवे, ज्यादा पक गे का मुनगा ह गा। संगवारी, आप मन इसने बांध के करथो कि अलग-अलग करथो? अलग-अलग करबे ना तो पूरा छरिया के हो जाथे। फ्राई भी कर सकथो, मतलब डाल भी सकथो, लेकिन मैं इसने डालथों तो ज़्यादा अच्छा लगथे। मतलब एक मुनगा के जो टेस्ट है ना, वो दाल में पूरा पकथे ना, तो ओकर टेस्ट अलग आथे। और वो अलग से फ्राई करके करबे ना, मतलब अलग से तल बस के करबे, तो थोड़ा टेस्ट ह कम मात्रा में आथे, मतलब आथे लेकिन उतना ज़्यादा नहीं आए। इसे एक मुनगा के पूरा टेस्ट एमे मिल जाथे, पक जाथे। त तेकर सेती मैं इसने करे हवों। आप मन ह कइसने करथो तेला बताओ। तो चलो मैं तड़का लगा के मिलथों, ठीक है। अभी हो एकर तड़का रेडी है, लहसुन और मिर्चा, तेल गरम होथे। अउ एमा ना मैं ह दाल में का का डाले रहूँ बताओ, प्याज, टमाटर, हल्दी हल्का से अउ नमक। प्याज ल एमा डाल दे रहूँ संगवारी हो, टेस्ट अच्छा आही करके। अउ ओकरे सेती मैं सिर्फ लहसुन अउ मिर्चा बस के तड़का लगात हूँ। तेल बस गरम होए के बैठे। माँ काय करत हे? साफ करत हे सरसों। संगवारी हो, तो अभी ये दाल फ्राई हो चुके हे। ये दे, है ना? संगवारी हो, ये दाल फ्राई कर दो, धनिया पत्ती भी डाल दे, मस्त मुनगा दाल। आइसक्रीम खाबो, आइसक्रीम। चलो ऊपर ले जाके खाबो, सूर्यांश मत देखे देही। और खांसी धरे हे संगवारी हो, ओकर मम्मी अभी नीचे किचन में खा रही, लुका खाइस लइका के डर में। काबर के जोरदार वाला तबाही टाइप के खांसी धरे। संगवारी हो, तो मोर आज के ब्लॉग वीडियो बस अतनी दूरिया तक हे। आप मन ला आज की वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक, कमेंट, शेयर कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। तो मिलथों नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।